किया के मैला लाटन पा आ बटन दबाई दिए ना। किया के मैला लाटन पा अरे बटन दबाई दिए ना। किया के मैं भैया खेसारी के जिताई दिए ना। किया के मैला लाटन झुमका वाला जो आप कल परसों रात में बजा रहे थे कि अगे मैं भैया से दूल्हन के जिताई दिए ना। अगे मैं भैया के सारी के जिताई दिए ना। अगे मैं लाला बनका बटन दबाई दिए ना। अगे मैं लाला बनका बटन दबाई दिए ना। और सबसे पहले ये छपरा सारण के सम्मानित जनता सबके जितना भी हमार माता बहन लोग आइल बनी जा, चाहे हमार चाचा भाई लोग बनी, बड़ भैया खेसारी लाल यादव भैया के चुनाव आप सबसे एगो उम्मीद लेके आइल बनी जा। जितना भी कलाकार बनी जाए एगो उम्मीद लेके आइल बनी जा आप सबके प्यार पावे खातिर। और आप सबसे हाथ जोड़ के ही निहोरा करतनी कि आप सब हमरा खेसारी भैया के यानी कि शत्रुघ्न लाल यादव भैया के भारी से भारी मात्रा में जिताई जाए। चूंकि भैया एगो ऐसा इंसान है कि हर माता बहन के इज्जत और सम्मान करेनी। और ऐजा कुछ हमार माता बहन लोग भी आइल बनी जा, आप सबके भी मैं ऐजा से पैर छू के प्रणाम करतनी। और भैया हमेशा माता बहन के सम्मान कैले बानी। और आप सबसे वादा भी कैले बानी कि अगर भैया जीतम तो कोनो भी बहन बेटी के बियाह शादी पैसा के वजह से तो ना रुक सकेला, चाहे और भी कोनो भी बाधा से ना रुक सके। जब भैया अगर हमार जीत जाइए तो हम दावा के साथ बोलतनी काहे कि हमू के बहुत प्यार मिलल बा, एगो छोट बहन के प्यार सम्मान मिलल बा अपना खेसारी भैया से। तो एगो औरत ही औरत के दर्द समझ सकेली। और ये हम दावा के साथ बोल सकतानी कि हमारे खेसारी भैया जवन वादा करेनी वो पूरा भी करेनी। काहे कि आप सब सोशल मीडिया के माध्यम से देख सकतानी तमाम तरीका के भैया हमेशा सबकर मदद करत रहिले। और गाना बजाना तो बात के बात बा, कलाकारी क्षेत्र देखी अलग बाटे। और कहीं ना कहीं कलाकारी के वजह से ही आप खेसारी लाल यादव भैया के जानतनी। सही बात बा कि ना? सही बात बानू? तो हम चाहतनी देखिए अगर कलाकार होके अगर लोग के इतना सेवा कर सकतनी तो आप सबके बेटा बन के आप सबके भाई बन के सेवा ना करब नु? ये तो सोचे वाली बात बा, क्योंकि कहला से थोड़ी होला। जब वो एगो कलाकार होके समाज में हमेशा सेवा खातिर सबसे पहले हाथ बढ़ाइले तारुआ सबके बेटा बन के आज खड़ा भइल बनी आप सबके सामने। हमार चंदा भाभी आंचल फैलाओ तनी तो हम चाहब कि आप सबसे एगो छोट बहन के आग्रह बाटे। हमू आप सबके बहन बेटी ही और भैया से हमेशा एगो बहन बेटी के सम्मान मिलल बाटे। तो हम जितना भी माता बहन बानी भैया चाचा लोग बानी सबसे यह कहम कि खेसारी भैया के भारी से भारी मात्रा में जिताई जा। क्रमांक संख्या 2 बाटे ओपे जाके लालटेन छाप पर ही बटन दबाई जा। तमाम हमार गार्जियन लोग जब मंच पे उपस्थित बानी जा, हमार अखिलेश कश्यप सर बानी, संजय भैया बानी, कृष्णा बेदर्दी सर बानी, पैर छू के प्रणाम करतनी, नितेश भैया बानी, सभे बाटे। हम एक लाइन में गा के कम जानत हुआ का? अच्छा 6 तारीख के वोट पड़ी और ईवीएम जोन बटन बाटे ओ पे नाम आई शत्रुघ्न यादव, लेकिन खेसारी भैया के फोटो रही क्रमांक संख्या 2। रउआ सबके वही पर बटन दबावे पा। और बड़ी सुंदर सुंदर गीत सुनैनी हमार बहुत ही अच्छा दोस्त रोशन रही जी, बहुत प्यारा प्यारा गीत सुनैनी है आप। और अभी हमने साथे भी गावल जाई
लेकिन हम कहम कि अभी बहुत सारा कलाकार आए खातिर बाकी बने, हमारे अनुपमा देवी आई, हमारे खेसारी भैया भी आए। ता देखी छपरा के धरती पे आइल बनी, लेकिन जो सा जुनून तनी और होके के चाहिए, जैसे रुआ हर काम में दनी जा तो तनी हाला करके बताई जा कि जिताए बानू भैया के, जिताए के बानू, बस ये जो सा जुनून रहे के चाहिए। आ जीतला के बाद हमने फिर आई जाए जा आप सबके फरमाइश जौन हुई सब पूरा करे खातिर। आ जौन भी वादा भइल बटे, हमू एगो छोट बहिन है तो हमू भैया की तरफ से आप सबसे यही आग्रह करम, गुहार लगाएं जितना भी माता बहन बानी जा, एक बार जरूर मौका दी जा हमरा खेसारी भैया के, और मौका दे के देखी तमाम लोग के रुआ देनी मौका। और 10-15 मिनट में भैया पहुंचे वाला बानी आप सबके बीच में, तमाम लोग के रुआ इतना दिन से मौका देता नहीं जानू, तब भैया के मौका दी जा। और आज तक रुआ सोशल मीडिया के माध्यम से देखा तो कब तमाम जहाँ भी कहीं भी अगर सेवा के मौका कहीं भी मिलेला तो सबसे पहले खेसारी भी ओजा खड़ा होनी। तो भैया के लाज रखे बा, हम सब कलाकारन के लाज रखे बा, अगर जाइल बनी जा। एक बार हमारे साथ कह कि अग मैला लाडन पा बटन दबाई दे ना, अग भैया खेसारी ते जिताई दे ना, भैया खेसारी ते जिताई दे ना, अग मैला आप सबका ट्रेंडिंग स्टार आ गया, इतना हाला